हेलो कुलदीप। सैनी। क्या हो गया? बात तो सुणे। विवाह संपन्न हुआ। दान दक्षिणा। कुलदीप, के चाल रहा है यो? के चाल रहा था माँ, थम मान्ने कोनी। अर थमने तो बेरा ना, मैं प्रीति ने घणा पसंद करया करदा। अरे छोरा, तन्ने जमा ए शर्म कोनी आई? के करया तन्ने यो? आप चुप हो जाओ, मैं बात करूँ ना इससे। तन्ने अपने घर की इज्जत ना देखी, इतना बड़ा काम कर लिया, जीते जी मार दिया हम तन्ने, बेशरम। तो माँ और मैं करदा भी के, मर जांदा के किते जहर जूर खा के? बेटा, तू कोनी मरे, हमने मारेगा तू। तो बाबू मैं बड्डा हो गया, मेरी जिंदगी के फैसले लेने का अधिकार मन्ने भी होगा। हमने भूल गया कती ए, जिसने तेरे तै आंगली पकड़ के चालना सिखाया, जीने का तरीका सिखाया, जीते जी मार दिए तन्ने हम। ना, थम तो किम्मे भी कोनी आए, आपके फैसले खुद ले बैठा। एक बार बता तो देता घर ने, अक मैं आज यो कांड करण खातर जाऊं। भाभी, थारे तै तो ना बताई, भाई तै बूझ, मैंने 10 बार मुंह फूक्या था, लेकिन अगले ने मानी ए कोनी, कदे सुणी ए कोनी मेरी बात। मन्ने तो बता दे, जो रिश्ता कर रख्या है, उन्हें मैं क्या जवाब दूंगा इबे? तेरे बाप की पकड़ी माटी रुलती हांडेगी। इसने क्या चिंता, इसने तो अपने मन की करनी थी। तो माँ, कह दियो उनने फोन करके, म्हारे छोरे ने ब्याह कर लिया बस। बहुत बढ़िया, वाह वाह वाली बात सै या तो। अक म्हारे छोरे ने ब्याह कर लिया, फिर उनकी छोरी का रिश्ता क्यां तै करवाया था? मैं तो जिब भी नाटा था। चुप हो जा, बोलण जोगा कोनी तू। इब सारा काम कर दिया के? हाँ माँ, म्हारा ब्याह हो लिया, पंडित जी ने म्हारे फेरे भी करवा दिए। माँ, ये सारा काम कित होया है? हमने इतने सपने सजाए थे कि मेरे भाई का ब्याह होगा, न्यू रमचा तै ब्याह करांगे और रस्म होंगी, मेरा नेग होगा, वो सब किमें? तो फिर मनीषा बेबे, के बात होगी, आपां इब रिसेप्शन प्रोग्राम कर द्यांगे घर ने चाल के। पर भाई, रिसेप्शन पार्टी तै के होगा? बेरा है या कित की है, किसी छोरी है, किसी नहीं, के कैरेक्टर है इसका, और मुंह ठा के तो उसने घर ने बाड़ देगा, वो पार्टी हो जाएगी, न्यू थोड़ी ना होया करे। मनीषा बेबे, शुभ शुभ बोल ले, मन्ने खूब बढ़िया ढाल तै बेरा इसके बारे में, इसके परिवार के बारे में, जड़ ती जा रहा हूँ मैं। जड़ ती जा रहा होता ने, तो इके माँ बाप अपने आप घर ने रिश्ता लेके आवे छोरी का। बस करो, मत उरे तमाशा दिखाओ। इब जो हो लिया सो हो लिया। किमे दक्षिणा दी है पंडित तै? ना, कोनी दी। जेब में राख, दे दूंगी मैं। आ जाओ पंडित जी। देखो पंडित जी, आपने यो ब्याह तो करवा दिया, पर इस बहू ने मैं अपना घर ने नहीं लेकर जाऊंगी। क्यों? मैं इसने अपनी मानती ही कोनी। तो आप आपके लड़के ने ये शादी कर ली, तो आप मानते क्यों नहीं? ठीक सै, ले जाऊंगी, पर आप इन तै ऐसा उपाय बताओ जिस तै ये दोनों जने 21 दिन ताईं एक दूसरे तै अलग रहें। ऐसा तो नहीं हो सकता भाई। ठीक है, ये लो आपकी दक्षिणा, और ये लो 10,000 आपके काम के। ये तो 21 के, 42 दिन कर देंगे। बाबू, इतना चिंता करण की, उदास होण की जरूरत ना है। मन्ने ब्याह तो करा, कौन सा मर्डर कर दिया? बेटा, मानू हूँ तन्ने ब्याह करया है, लेकिन ये बाप के सपने भी हो हैं। उसका रिश्ता कराएगा, अपना रंगचा कराएगा, जो मेरा बेटा बड़ा देख, जो मन्ने कहा वो ये काम करया। लेकिन कुलदीप, मन्ने तो ये उम्मीद कोनी थी बेटा। 21 दिन आप इसने घर नहीं ले जा सकते। 21 दिन क्यों? बेटा, जो पंडित जी कहे हैं, वो बात माननी पड़ेगी हमने, ताकि कोई अनर्थ ना हो। बाकी मैं बहुत खुश हूँ, सुथरी बहू है, तेरी खुशी में मेरी खुशी है। चल स्याणी, तन्ने कोई दिक्कत कोनी, तो हमने क्या दिक्कत है? एक काम करांगे, 21 दिन पाछे बहू ने धूमधाम ते ल्यावांगे। हाँ बाबू, धूमधाम ते तो ल्यावांगे। क्यों जी? चलो। चलो। खुश रहो बेटा। चलो। बड़ा भाई भी है। ले देवता, खुशी तो। चलो। आ जाओ बेटा। ठीक है पंडित जी। ए बोल, तन्ने कती भी शर्म ना है के? हैं? इतना बड़ा कांड कर आयो। तो माँ, इब मंदिर में सारी बात हो ली थी, इब क्यों रागड़ झोल रखा? घर ना आगे, उड़ा कौन सी भाषा बोले थी, उरा के कौन सी बोलण लागी? सही बोलण लाग रही हूँ, इज्जत का जनाजा काढूं बैठा मैं। अरे, एक बात बता, उड़े कितने आदमी खड़े थे, उड़े सांग काढ दियां? इब सांग ना लिकड़दा के, गली में लोग देखण लाग रहे थारा। इब देखे जांगे, मन्ने कोई मतलब कोनी बे। माँ। वठे पूरा गाम राम खड़ा था। अरे, इब ये छत पर चढ़ रहे रे। छोरे, मैं न्यू कहूँ, घणा ना बोले, बहुत बर्दाश्त कर ली, इब नहीं करूंगी। स्याणी, तो एक काम कर ले, भीतर कह लिए किमे, देखिए को लोग देखे हैं। इसने इसे काम ना करे हैं, जो पुचकार के सुनाऊंगी इसने मैं। तो थमने कौन सा मेरे ऊपर जग लुटा दिया माँ? अपने दम पे मेहनत करी होगी थोड़ी घणी। बस, लगाम लगा ले जबान को रे। घणी हवा लाग रही तेरे। माँ। इब छोरी का नाम भी नहीं ले देगा उरे, के माँ? माँ, हो जा शांत माँ। अर ऊं भी, जब उसने लेके किते भाज जा रही हो, फिर के मुंह दिखावां दुनिया में आपां? ब्याह तो करया है। तो ब्याह न्यू होया करे के? हम करण लाग रहे, क्यों ना कहे यो? तो माँ, इसमें गलत है के है? नू तो बता दे, कम से कम इसने प्यार ते बिठा के बूझ तो ले रे कि के बात से के नहीं है। नू किसी ने मत्थे मंड देगी इसका? अर ऊं भी बेबे, इसा प्रथा करनी थे ना, तो 25 साल का हो गया, इब ती कड़े मर रहे थे। ओ, हद में बोल, शर्म आओ थोड़ी बहुत, के बोलण लग रहा तू? इसने समझा ल्यो ना, मैं भूल जाऊंगी कि वो मेरा बेटा है। तो मैं भी भूल जाऊंगा कि तू मेरी माँ है। कुलदीप। उस छोरी ने दिल और दिमाग तै काढ दे ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बता दी है। वाह तो माँ। तो रुक, अरे मेरी सुन लो। आए बेटा, मैं भी घर में इंसान हूँ, सुन लो मेरी भी। अरे भाई, क्यों सांग काढ रखा है, मतलब इतरे। तो मर लूंगा बाबू, मैं मर सकूं जान तो। बोले ना कि ना, मरा कौन तेरा सुसरा? इस घर में क्यों होना रे, हमने बेरा कोनी पड़ता। भाई, इस घर का अंत आ लिया। यो तो होना ही था बाबू, जिस घर में लुगाई की चाल्या करे ना, वो घर कदे नहीं बस सकता। भाभी, बस कर, तेरे ताने पूरे हो गए हो तो भीतर हो ले। तेरी माँ के ताने थोड़े थे के, जो इब तू भी ताने मारण लागी कि भीतर ना हो ले। खड़ा खड़ा सुने जाइए, इसने किमे ना कहिए। अरे थम भीतर ना हो ल्यो, क्यों जुलूस काढ रख्या है? तो मन्ने के गलत कह दिया? नुए तो कही थी भीतर हो ले। शर्म किसने कोनी आओ घर में? ओहो, जा मनीषा, इब दो घूंट चाय की बना ल्या। माँ। हाँ? चाय तो मैं तन्ने चार घूंट प्या दूंगी, पर मेरे यो 21 दिन वाला मामला समझ में कोनी आया। के है 21 दिन पाछे? बेटा, तन्ने तेरी माँ का बेरा है, या कोई कलाकारी खेल दी होगी। के खेल ली, बता दे। तो खेल ही खेल्या है ना, तो वो बहू इस घर में होती, मेरी छाती पा के बैठ जाती वा। करया के, नू तो बता दे एक बार माँ। मैं पंडित ने साइड में ना लेके गई थी। हाँ। उसकी दक्षिणा दे दी और ऊपर रुपये और दे दिए। मैं कहा, तू मेरा यो काम कर दे बस। और वो मान गया। माँ, पंडित तो झूठ बोले ना करे, तो उसने क्यूकर झूठ बोल दी? पीसा सब किमे करवा दे बावली। तेरी माँ ने रुपये दिए उसने? हाँ, तो मंजू नुए थोड़ी कहा करे मन्ने। स्याणी, मान गया तेरी कलाकारी ने। मन्ने तेरे ऊपर गर्व है, अक तू मेरी बहू है। माँ, जै कुलदीप ने इन बातां का बेरा पाट गया तो कदे वो किमे कौन बताओगा? या बात म्हारे तीनों के बीच में है। हाँ, खासकर तू ध्यान राखिए, कदे भाई का मोह में होकर न बता दे। माँ, शायद तू भूल गई, मैं भी तेरी बेटी हूँ, तेरे तै न्यारी चाल के कित जाऊंगी? वो तो मन्ने बेरा है, नीचे के के बोलण लाग रही थी तू इब। माँ, एक बार मेर लेणी पड़े है, कल ने किमे सोचेगा ना तो मेरे कानां तै काढ देगा कि वा मेरी मेर ले थी, उसने तो बता दी हूँ। स्याणी, सही कहे मनीषा, बोले हाथी के दांत खाण के और, और दिखाण के और। हाँ तो बस कर इब। क्यों सिर पर चढ़न लाग रहे हो जिब एक बार कह दी? बटेऊ का फोन है के? और के माँ? के बात होगी? ले तू ही कर ले, मैं तो सुणदा ही कोनी हो। हेलो, राम राम जी। के बात, क्यां तै छो मार रहे हो इसने? अच्छा, तो देखो जी, उरे भी कहाणी खराब हो रही है, ना तो मैं भेज देती इसने। इसने के मतलब, चाहे किम्मे हो रहा हो? लामी थोड़ी करवाणी हमने। बेटा, समझा करो। देखो, इब या है तो बात ना संभाल लेगी, जै या चली गई ना तो मैं मर जांगी, फिर मन्ने रोणा जियो आप। तो और के बोलूँ तो? इब आपकी माँ बीमार है, आप अपनी माँ ने संभाल लो। मैं भी तो माँ हूँ इसकी, इसने भी दुख आवा मेरा। बेटा, कोई बात ना, भेज दूंगी। लो, कर लो बात इससे। हेलो, काट दिया। इतनी के सुणा है मेरी वो। कोई बात ना, इब कह तो दी है मन्ने, नू तो कोनी होगी कि माँ ने बात ना करी। तू टेंशन ना ले माँ, जाऊंगी ना, आप सीधा हो जाएगा, ठीक सै? ठीक सै, अर ऊं भी तू प्यार तै बात कर लिए, शाम ने फेर कर लिए, कोई बात कोनी। आधा घंटा हो गया माँ माथा मारते नी, क्यूकरे मान जा, मान जा, पर वो है कि सिर पर चढ़दा जा है। तो उसकी माँ बीमार हो रही है। किमे बीमार कोनी माँ, मन्ने बेरा है, आगे पीछे फंडे कर ले, गोडे दुखण लाग गए, टखणे दुखण लाग गए, मेरी कड़ दाब दे, आइए मन सब कड़ दाबिए ना, और किमे काम ना करूँ माँ, यो ही काम सै मन्ने। तो ठीक सै, छो में ना आवे। मेरे कहने का मतलब यो है। बाबू बोला माँ, डटिए एक बार, आड़े भी सांस कोन लेण दे मन्ने। सांस तो कित्ते ना आवे सुख का, कित्ते जा लो, उत्ते नुए खराब माटी हो जाए है। हेलो। क्यां में बड़ रही थी यार, सबेर के 20 फोन कर लिए। कुछ ना, थोड़ी तबीयत सी ठीक ना है, तो दवाई लेके लेट गई थी। के हो गया तेरा? बुखार सा हो रहा है। देख, मैंने कही थी न तेरे तै पहली, अरे अपनी देही का खुद ने ध्यान राखणा हो है, ध्यान रख्या करे। राखूं तो हूँ, एकदम से मौसम चेंज हो है, सबने बेरा है, हो जाऊँ बीमार मैं। गोली दवाई ली है किमे? हाँ, दवाई ले ली। ठीक सै, और घर में सब राजी खुशी? हाँ, ठीक है सब। मेरा जी कोन लाग रहा है यार, तेरी कसम, कत्ती जमा नू रो रो के लिकड़न लाग रहा है एक एक दिन। जी तो श्याणा मेरा भी ना लाग रहा। हाँ, झूठ बड़ा, तेरा तो जी लाग रहा है। अगर जी ना लाग रहा और तो बतावर तू। अरे मन्ने नू कह दी ना कि मेरा जी ना लाग रहा, जिब तू भी नू कह कि मेरा भी कोन लाग रहा जी तो। तो जी तो लाग ही ना रहा, सच्चाई तो यही है। पक्का ना? हाँ, पक्का। चल, कोई नहीं, तो थोड़ी घणी गई, थोड़ी रही। मतलब? मतलब के थी, 21 दिन की है तो कही थी, आज 17-18 दिन तो होए गए। तो घर ने बात कर ली? बात के करनी है, जान तो पहले कह दी थी मन्ने, माँ 21 दिन का मतलब 21 दिन होना चाहिए। देख, इब कर दूंगा अड्डे आला कन फोन, अक भाई चालना है 3 दिन पाछे। ठीक है, या तो बहुत खुशी की बात है। अपन ने 21 दिन नू लागे थे, जणु के 4-5 साल हो गए। हाँ, या तो है। चल नू बता, बोलेरो गाड़ी लेके आऊँ, क्रेटा? स्कॉर्पियो। कौन सी, वा कालती कंदी होगी तू? हाँ, S11। ठीक सै ले, तेरी खुशी खातर तो मैं किम्मे भी कर सकूँ हूँ। प्रीति, मैं बाद में करूँ, एक बार माँ बोल रहा नीचे। आ गया, आ गया, आ गया। अच्छा, अच्छा। ए माए। कुलदीप। माँ। माँ। माँ, क्या हो गया? क्या होगा माँ? माँ, क्या हो गया? गोडा, गोडा फूट गया रे। पड़ गई के? हाँ। दर्द हो रहा है। ए, सारे काम एक साथ हो गए। माँ नू कहण लाग रही, गोडा दुखा है, बाबू तू नू कहण लाग रहा, छाती में। चल, अस्पताल में ले चलो। भाई, अस्पताल में क्या करेगा? अरे। ठीक हो जाएगी माँ। हाँ, मैं मालिश कर दूंगी। एक काम करे, तू तो राम। के कर, बैठ जा। हाँ। कुलदीप, बेटा चल लेना डॉक्टर के। कई दिन अस्पताल में भर्ती रखेंगे, ऐसा के गुंजाइश बता दिए, और जांदे नू ही बेरा पाट जा के बीमारी के ना है, कुण फंडे कर रहा है, किमें हो रहा है कि नहीं, बता दे माँ, इब तो। ये डाल क्या था बोल रहा है? ये बात तो बेटी बाप का है, बता दे। अरे नू बता दे एक बात, फंड क्या लग रहा दिया? माँ, इतने चच्चर खाने की कोई जरूरत ना है, साफ साफ दिखा रहा के हो रहा के नहीं। और सो बता एक बात सै माँ, बहू तो आया होगी, चाहे राजी रहो चाहे नाराज। माँ। सुनो, इनके करो। ये डाल क्या लग रहा है? तू चुप हो जा भाभी, जाके अपना काम कर ले जा। इतने पापड़ बेलने और फिर भी वा आओगी इस घर में, फिर के? माँ, मेरी बात सुन, यो सब किमे करण का कोई फायदा ना है। उसके दिमाग में सिर्फ वाए बात चाल रही है और वो उसने ला के मानेगा। तो अपनी बेइज्जती क्यों करावां? आ जाण दे, राजी खुशी आ जाएगी, उस बरगी बात कोनी होंदी। स्याणी, तन्ने कही उस तरह हम चाल ले, इब अपने सारे पैतरे फेल हो जाए हैं, तो मैं के करूँ? पर मैं उसने अपनी बहू ना मानूं कदे भी, बता दी है। मेरी बात सुन, आगे के आगे देखांगे। नू शांति राख ले के छोरा जीवे है, आपां ने दिखण लाग रहा है। जे काल ने किमे सोच गया, फिर के करांगे? डोलियां में टक्कर मारांगे और दुनिया ना जीण देगी, वा न्यारी बात सै। तो बेटी, एक बात तो बता, सारे गांव के फैसले करवाऊं सूं मैं, काल दुनिया के कहेगी, घर के फैसले कोन होंदे इस पे? बाबू, आजकल के टाबरां का सबने बेरा है, कोई ना मान्या करता। कोई ना, तो इब मैं भी अपणा आली करूंगी, बसण ना दूं इस बहू ने। वो लिया ने, उन्ने इसी तास दिए, वा बिना माँ बाज जा। एक बार ले तो आण दे माँ, पाछे की पाछे देखांगे। ठीक सै तो। हे भगवान, बहुत बड़ी गर्मी हो रही है भाई। ए तानिया। हाँ। रुक जा। नू कहूँ, थारा खोड़िया खाड़िया कद की तैयारी है? खोड़िया खाड़िया? हाँ, किस टाइम आणा है? जीजी, मन्ने ना बेरा म्हारा खोड़िया होगा कि ना होगा। तन्ने क्यूकर कह दियो जीजी, मैं आ जाइए तू। आ, तन्ने ना बेरा तो मन्ने बेरा। ए, फिर मेरी सासू ने बेरा होगा जीजी, मेरे तो किमे बताती कोन्या वा। क्यों, तू घर ने कोन रहंदी? घर ने रहूं सूं, पर एक नौकर की ढाला। मैं तो इस तरह तैयार होकर आई थी, मैं लुगाई घणी आ री होंगी, गीत गात गूंदे होंगे। मन्ने के बेरा थारे घर ने कुछ है ही कोनी बे। जै कोई आवे न तने बुलावा देण, तो वा अपनी टिंगरी ने भेजे अर मेरी ननद ने, वा बुलावा दे के जा। मैं के कहूँ जीजी, तेरे तै कद को डाणा आ जाइए तू। तू नू बता, तेरी ननद ने है फुर्सत घूमण तै, फिरण तै, और टूम ठेकरी तो बनवाई होगी, गेल गेल बस मोटे मोटे काम करे है वा। इस तरह काम तो तू ही करती पाव लागे। हाँ। तन्ने मैं तो दिया कोनी बस। बेबे, दिमाग मत चाट, लोग स्वाद बत्ती ले। मेरे तो समझ ही ना आ रहा, अक मेरे गेल होण के लाग रहा है। कुलदीप तो नू कह था, अक मेरे घर के तने बहुत घणे राजी रखेंगे। इब तो 21 दिन भी हो गए, सारी बात मान ली इनकी, फिर भी इतनी देर होगी बैठी ने, ना ही तो कोई पानी, ना ही कोई चाय। मतलब नू लागे जणू कि मैं धक्के तै आई हूँ इस घर में। के होण लाग रहा है? मेरा तो माँ दिमाग के काम कोनी करता, के तो करां के नहीं। मैं नू कहूँ, दम घुटे है मेरा इस घर में। तो इब के करां, कित चालां? मंदिर में चाल पड़ां, उड़े रह ल्यां। चाची, हाँ। यो काम तो थमने बढ़िया ना करया। रिश्ता तो थम और किते करो और ब्याह और किते। ए बहू, तू भी सुणा ले। सुणा ले, तन्ने बेरा है। आजकल के बालक मानने तो कोनी। तो या बात हमने पहले सोचनी थी ना, अपना बेटा तै पहले बूझती, जिब चालते रिश्ता करण। भाभी, क्यों सिर पर चढ़ रही मेरी माँ का? उस छोरा ने के थोड़ी सुनाई है। अच्छा। तू भी आके सुनान लागी। मेरे कोई इज्जत कोन्या, तेरे माँ माँ की दिखण लाग रही, अक तू भी सुनान लागी। बेरा है, मैं चाचा धोरे मन्ने दो तीन बार फोन करे हैं, जिद आ भरी थी उन छोरी की। अच्छा, मैं तो मेरा आना जाना छुटा ही दिया उठे। आए बहू, मैं तो उसने लेके आना चाहूँ थी, फिर के करूँ, मेरा जोर ना चालता इब। तो जोर ना चालता ना, पहले अपना बेटा तै बैठ के बात करती, ठीक है? अक बेटा तेरा रिश्ता देखण लाग रही हूँ मैं। भाभी, मेरी माँ नू लाग्या करता कि कुलदीप मेरी माँ का कह्या में चालेगा, पर नू ना बेरा था, नू ऊपर तै होके म्हारी बेइज्जती करावेगा। वो तो थम खुद देखते, इस बात मन्ने के क्या हो। कड़े गई थारी बहू, मुँह तो देख जाऊं, आई हुई। देख ले म्हारी भीतर। काम तो कोनी करा के तुमने। कुलदीप ने माँ सारा के माँ मुंह खोल दिए, जो ना बोलने के थी ना, मैं या बोलने लग गई। के करूं, मन्ने तो इसे कर्म करे ना थे, पर इस औलाद ने सुनवा दिया। हाँ, बहू तो सोहनी सै। इस गांव में तो ये सोहनी बहू आई है। आप कौन? मैं इसकी कुलदीप की भाभी हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, ना, बैठ जा, बैठ जा। हाँ, बस। और कौन सा गांव की है तू? मैं तो उरे की हूँ। उरे की हूँ? मतलब भिवानी साइड की हूँ, शहर की हूँ। अच्छा, तो मैं डरा ए दी थी कती है, उरे की है सूं। मैं कती चाला कर दिया इसने तो। अच्छा, और क्या बन पाई हो तुम? मैं तो इकलौती हूँ। अच्छा, और कुछ लेकर आई के ना लेकर आई? के? मतलब दहेज। दहेज? हाँ। उस तरीके तै ब्याह तो ना होया दीदी म्हारा। बेरा कोनी, इसी के बात कर रहे, कितनी देर लगा दी। या मैं नू देखूं थी, के खुसर फुसर चाल रही, नरे कान लगा लिए, इतनी बात भी ना सुनाई देंदी। अच्छा, मैं नू कहूँ सूं, तेरी सासू ने ढंग तै राखिए, इसी है कोनी जो तेरा घर है ये, ठीक? और बेरा ही नत के करया था, रिश्ता तो और किते करया था। और मैं नू कहूँ घणी चंबो है या तो, सिखा जाएगी इसने, दाऊ बारह बाट हो जाएंगे हमारे घर के। आगे, आगे। ए भाभी, चाल क्यों पड़े? चाय तो पी जाइए। पी राखी थारी चाह, चाह के काम कर राखे पीण के? मेरी बाहण आंदी ना, उसके हाथ की पींदी चाह तो। पर भाभी। क्या ना सुनो। हमें के ए, तू कित चाली? ए माँ, एक नंबर की लपना हो रही है या भी। डग डग करती हांडी जागी। घर में इतना काम पड़ा है, वो कोनी संगवा जांदा। मैं न्यू कहूँ थी। क्या कहती? करवा लिया फिर तेरा रिश्ता, ल्याई अपनी बेबे ने। बस रहण दे। हाय, मन्ने तो इतना बेरा कोनी था, यो इतने खराब सै। तो कही थी, मैं मेरे आगे बता अर तू, अर मैं बताणा तो तन्ने जब भी चाहूँ थी, अक थोड़ी बहुत इसने बता दूँ, जी ढाल यो मेरे तै बोलै है। फिर मैं कहा, चल कोई ना, जब अगली राजी है तो मैं बीच में क्यों पाचर तोड़ूं बेबे। सुणे, एक बात तो है, ये बहू लाई है, इतनी भुंडी बहू, देख शकल की ना सूरत की। देख लियो तुमने। और देख, मेरी बाहण आंदी ना, तो इतना इनका ल्यांदी धन, सारा घर भर जांदा। अर या के लाई है, आगी बस खाली हाथ। कहवै तो थी, वा मेरी बहू आवेगी ना, भतेरा धन लेके आवेगी, म्हारा घर भर जाएगा। ठीक सै, ये भर लिया घर, हैं? एक लाल सुथनी में आई सै, अर भाभी इसके बेटे ने परा राखी सै। पर एक बात बताऊं, इसने दाब कर राखिए, जितनी दाब कर रखेगी इस बहू ने, इतनी सही रहेगी। इब ठोरा जमा हुआ ना, इस तरह जमाई राखी इसका आगे। चिंता ना करे, वा तो सासू सै, कोई बात कोनी, ननद सै, कह ले है, कोई ना, उनने राजी रहण दे। अरे इन्हें तो ठोसे पर रखूंगी कती। हाँ, अरे एक बात बता, तेरी ननद उरे बैठी रह गया, देखूं चे दूरे पावा या मन्ने। बेबे फोन कर दे, हाँ, अगली धोरै आ जा, इब के घर तै भजाई जावै सै। सही कह्या है, तेरी सासू है, मेरी सासू कती सी ए है। तेरी तो पक्की चलना है। लेकिन मैं जितण कोनी देऊँ। हाँ, या बात तो तू सही कहवै है, मुंह पर जवाब दे है बढ़िया। हाँ, ठीक सै, मैं तो जाऊँ सूं, तू कर ले अपना काम, के करती, घेर में जाके, के करने जाके? जाके ना, गोबर गेर के आणा सै। न्यू तो तेरे गैल गैल भाजी आई थी, फिर मैं कहा बहाना भी ला दूंगी, मैं तो गोबर गेर ठीक सै, मैं तो अपना घर जाऊंगी सीधी। ए बेबे, मैं तो बखत ते उठूं सूं, 4 बजे उठण लागी मैं तो। न्यू अपना नहा धो के ना मंदिर में चली जाऊं सूं, पूजा पाठ करी आऊं सूं। फिर 8 बजे लग बालक जा हैं, टिफिन टुफिन पैक करने लग जाऊं इनके। न्यू सै 10 बजे ले सारा घर का काम हो जाए मेरे तो। और फिर भागवत का लग जाऊं अपने। तन्ने बेरा सै, मैं किसे धोरै ना बैठा करूँ जाके ने। दो लुगाई इकट्ठी होई ने, चुगली घर की चाली ने। अर ये तो मैं करया ना करूँ, तन्ने सारा बेरा सै। और अब बेबे, मैं तो सी बताऊँ, पड़ोसियां के इतनी लड़ाई होंदी रह सै, इतने रुक्के मार मार लड़ेंगी, जाण तो इनके क्या आग लगेगी। हाँ। ए, उनका तो फोन आंदा ही रह सै, मैं ठाया ना करूँ। मम्मी, रोटी दे दो। तो खा ले, चल लेके ले। मैं फिर कुरकुरे लाऊंगा। चल लिया। लिया। बात भी ना करने दे तो। भाभी। फोन आ गया भाभी का। मैं सूं राकेश। हाँ, तो के कहना आगे? मैं न्यू कहना आया हूँ, म्हारे घर ने क्या खातर जाया करे तू? क्या खातर? ये तो परली कानी जो बात कर। हाँ, तो ठीक सूं मैं, मैं भी छिप के राजी कोनी। हाँ। मैं न्यू कहूँ सूं, म्हारे घर ने तू जा है ना, तो सीधा माथा जांदी हो चली जाया कर, और तू जाके सिखाना सिखूना, हैं? सिखाना? तेरी माँ ने सिखाई, तेरी लुगाई ने सिखाई, न्यू तो बता दे ना, न्यू तो बता। मेरी लुगाई ने, मौका मिल जाए तो मेरी माँ ने भी सिखा दे सै। मनीषा थारा घर में के कर दिया जाकर ने? और के सिखाया उसने? तू चुगली चाटे, उसकी उसका घर, उसकी उसका घर, लागी रहे तू। जब तक किसे घर में न्यू नहीं हो ले ना, न्यू कती, जब तन्ने भी चैन कोनी पड़ता। पहली बात तो या है, थारे घर ना मैं जाके बैठा ना करूँ। ना मन्ने इतना टाइम तेरी लुगाई ते बात करूँ जा जाकर ने। अरे ठीक सै, घर में लड़ाई थारा हुआ है, तो थम सुलटो इस बात ने। क्यों तो पड़ोसियां के ऊपर ना इल्जाम लगाओ, अक वो सिखा के जा, वो सिखा के जा। क्यों झूठ बोले है? सारा पड़ोस का नाम को लिया मैंने, मैंने सिर्फ तेरा लिया है, तो सोच मैंने तेरा नाम क्यों लिया है? थारा भुंडी लागू सूं, थम चिड़ो हो, ठीक सै। ओ, चिड़ू ना, बता, क्यों चिड़ूंगा अभी मैं तेरे पे? तो फिर वा एक आधी बार अब बेचारी आ जाए मेरे धोरे, थारे सुहाण ना आंदी, ठीक? बेचारी, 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 बेचारी। उस दिन भी तू ताका झाकी लग रही थी, मैं मखा छोड़ नहीं यार, क्यों इसने कहे कि मैं यहाँ खामखा गली का मामला है। कहना कोनी चाहूँ थी, सिर्फ न्यू कहूँ सूं, थारी लुगाई कानी देख लो थम। वा बेचारी सूख सूख के न कती लाकड़ी होंदी जान लाग रही सै। हाँ। इतना जुल्म करन लागी थारी माँ, इतना करन लाग रही है। सूख सूख के, वो मेरा काम सै, सूख गई कि वो मोटी होगी, वो म्हारा काम सै, हमने करना के है, समझ गई? तो ये मुंह ठाकर मेरे धोरे क्यों आ गए थम? मैं तेरे तै न्यू कहना आया हूँ भाई, उस तै ज्यादा बात ना करया कर, समझ गई? प्लाट में जांदी होगी तो भी गल्या हो ले। मन्ने इतना टाइम कोन्या उस तै बात करने का, दोबारा कहने लाग रही चीज ने। ये है ना, और इतनी वो बात आवे ना, तो रख ले अपनी लुगाई ने, ठीक? मेरे तै बात नहीं है, मेरे धोरे भी नहीं आवे। ठीक सै, वा कोनी आओगी, वो मेरा काम है, उसने समझा दूंगा मैं, लेकिन तू भी समझ ले। अर तेरे धोरे आवे ना, तो उसने न्यू कह दिए, चुगली चाटी ना करे, बैठ जा। एक बात है। लासी लेण के मेरे घर ना आवगी, दूध लेण मेरे घर ना आवगी, तो नाट जाऊं मैं? बांध ले अपणा खोला, वा आवे ना आगी, इसे बहाने आवे बेचारी, 2 मिनट बैठ जाए मेरे धोरे। हाँ, तो तेरा काम सै यो करो ना भाई, दूध लासी दे तो नक्की कर भाई। नक्की, नक्की करे। फिर क्यों हंडाया करो उसने? भीतर राख्या करो, किसे धोरे बैठण उठण दिया ही ना करो। राय ना देवे, सिर्फ मैं जो कहना वो करे, ताका झाकी ना करे म्हारे घर ने। मैं कोन्या करूं किसे का, ना मन्ने इतना टाइम, हाँ। मेरा घर में थोड़ा काम सै। सबके घर सै, ठीक सै, माटी के चूल्हे सबका, सबका रोला हो आपस में। ओ, म्हारे तो घर ना कदे भी ना होंदा। कोनी होंदा, हमने बेरा सै, रहण दे। तन्ने कच्ची देख ली, तन्ने कच्ची देख ली। मन्ने सारा बेरा, सारा गाम में हो रही सै। सारा गाम तो तड़के के कह देगा, थारा घर सुलटाओ, थारा घर में आग लाग रही है तो वो तो बस की है कोनी। मतलब नू और कहण लगा, थारे घर में होण लाग रही, थारे घर में कद होण लाग, कद सी फैसले करण आ गया तू मेरे घर में? छोड़ दे ना, किसे पे किसे के फैसले कोनी होवे। तो बस तो। ठीक सै, तीसरी तेली ना बने म्हारे घर में। मैं फेर कहूँ सूं, इब मेरे घर ना खड़े नहीं, इस मारे मैं कुछ कह नहीं सकती, नहीं तो धक्के मार के बजाती, मैं किसे की नहीं सुना करूँ इस तरह की बात। हाँ, तो इब कह गे ना, तो मेरी सुसरी की टांग काट दूंगा, ले। अरे बोले किस तरह है तू? तेरी भाभी लागण लाग रही हूँ, सुसरी, सुसरी लाग रही कोनी है। भाभी, आना चाहिए। मन्ने इतना टाइम कोनी मेरे घर ना आने का, रख ले। कोई ना भाई, हो जाएगा तेरा काम भी। चल ठीक है। क्या हाल है भाई? हाँ बढ़िया, सुना तू। बढ़िया। मुंह भी मीठा नहीं कराया तन्ने यार। मुंह मीठा? यार इसी बात करे तो किसी ने बेरा ही ना हो, हैं? घरां बहू आ रही, अर नू कहा मुंह मीठा। करवावांगे भाई। तो कद कराओगे भाई, किमे गुड़ की डली खुआ दो, हैं? करवावांगे यार भाई, करवावांगे। चल ठीक है, बाकी उम्मीद तो को लागदी, जिसे भाई के लक्षण उसे थारे लक्षण दिखे। बता, क्यूकर डटूं भाई, बिना पाणी के, ना तो बाथरूम में जाण की, ना रसोई में काम करण की, ना कासण मांजण की, हैं, ना घर में सफाई करण की। अर जब सफाई ना हुई, तो या बूढ़ी चिल्लावेगी भाई, मेरे तो जी ने साके होगे। थम गए थे वड़े, के बोले वे पाणी खातर? अरे छोड़ देंगे, तने बेरा है, जरा जान पछाण हो, पर छोड़ दे एक बार, 1 घंटे के फालतू बता। बता, नू का, नू कोई काम चलेगा, हम तो मर जाएंगे कती। पाणी ने छोड़, मेरी बात सुन। हाँ। यो जो काम होया है ना, यो मेरी जान साका हो गया, यो रिश्ता वाला। जड़े भी जाऊँ ना, वो ही आदमी टोक के बैठ जा मन्ने तो यार। नू कह बोले, "पार्टी दे, पार्टी दे, पार्टी दे, भाई का ब्याह कर दिया, भाई का ब्याह है, भाई का ब्याह है।" के करूँ मैं? फिर के करया जा सके है? मतलब, हो आ लिया? हो आ लिया कोनी, सीधी बात सै, मन्ने तो एक बोरी का इंतजाम करना पड़ेगा और अपना कर करके, और मेरी तो बेइज्जती हो सै, आदमी में बैठूं सूं, मन्ने के देखा है। अच्छा, सै किमे हाथ पल्ले, हैं? जब रिश्ते की बात चाली जब पूछ्या, जब टूम ठेकरिया की बात चालै थी जब पूछ्या, हैं? सगाई करण की जब बात चालै थी जब पूछ्या, हैं? टेंट टूंट, हलवाई हुलवाई सब किमे हो लिया जब पूछ्या था? अरे ये कोनी पूछे, गांव वाले ने इस बात का थोड़ी बेरा सै, वे तो कहेंगे यार आगे। किमे भी बात सै, अपनी माँ अर बाबू तो बात कर ले, जी में सही पे मर रहे कोन्या हैं, वे करेंगे अपने आप। तू क्यां ने वो करे है? उन तो पूछ लूंगा। और के, इतने रुपये कित से दे दो रे? पहले उधार जिनकी हो रही है, उनकी ना पुगती, इनने खवा दो, खा के ना फिर पाछे हाथ मार के लिकड़ लेंगे। अरे लिकड़ना मुश्किल हो रहा है गली में हमारा तो। के लिकड़ना मुश्किल हो रहा? तेरा ब्याह होया के? अगले का ब्याह होया, अगले ने कहे। तू तो घूंघट कर लेगी, म्हारा तो रासा, हम तो घूंघट कोनी कर सकां। तो फिर तो तू भी कर ले। मैं तो भाई पीछे ना मार दो रे। ठीक सै। ठीक सै, तने कह दी नहीं मैं? हाँ, कह दी मने। सही है, कहूँ हूँ। टूक टाक पो राखे सै? टूक तो मैं कित पाऊँ थी जब पाणी ए कोन्या तो, हैं? सब्जी भी ना छुकी है म्हारी तो, पाणी ए कोन्या, हैं? कासण ए ना मांजे, पाणी ए कोन्या। आ जाइए। चल। कोई अभी देखा इसने चालू ही रहे। अर उड़े जाके आया सूं। मेरी हिम्मत सै के किते और चला जाऊं मैं? मेरी बात सुन, तने कही थी ना, वो काम मैं पक्का कर आया। मतलब? मतलब यो। बाबू, तारे मतलब सारे जोर की बारिश आ गई थी एकदम। ठीक सै। छोरी आ गई। क्या हो गया बाबू? फिर इस तो कोई छान नहीं सै, सारी बात का बेरा है इसने। फिर भी तू नू कह दे, एकदम छोरी क्यों बताई, मैं तो डरूं तेरे ते। बाबू, इसी कोई बात है जो मन्ने ना बेरा हो? देख ले तो। तो सुन ले फिर। हाँ। अपना गांव की बनी पे एक सियाणा आ रहा है और पक्का इलाज करे है। और मैं तो उसते पक्की बात कर आया, रुपये लगेंगे 21,000 है, फिर काम पक्का कर देगा। 21,000? ए, 20 चाहे 50,000 लाग जाओ, बस मन्ने यो काम करवाना है। फिर स्याणी, नू बता, कदे काल ने उल्टे रास्ते पड़ जा, देख तने बेरा ए है। बाबू, के तो बात कह्या मत कर, अर कहवे ना तो पूरी करया कर। इब लग तो नू कह था, 21,000 रुपये दिए पाछे ना, सारा काम अपना कहड़ा हो जाएगा। इब नू कह है, कदे उल्टा पड़ जा ना। ये तमने कोन्या बेरा, घर का बड्डा आदमी हूँ, सारी सोचनी पड़े मन्ने। आप ए बड्डे हो, मैं भी हूँ इस घर में, अर आपने बेरा है, मेरे कहे बगैर है ना पत्ता भी ना हिले। ठीक सै भाई, देख लियो, मन्ने तो लागे डर सा है। मन्ने या घर तै बाहर काढनी है बस, मन्ने और किम्मे नहीं करवाना। तो ठीक सै, एक काम कर तू, हाँ बता, तू बता। थोड़े आराम तै बोलिए, बाहर ना आ रही वा, कदे सुन ले ना अपनी बात। जमा कान लाई ना बीच का भाभी। मैं जाऊँ भाभी। देख, अब बताइए मन्ने सै अक कोनी। मेरी बात सुन। तैयारी कर ले, कल सवेरे चल लांगे, और किसी ने कानो कान खबर नहीं होनी चाहिए। चिंता है छोड़ो इस बात की, तो बेरा ही कोनी पाटा किसे ने भी। हाँ तो बस तो यो काम होण दिए, या बहू एक भी न्यू बाहर जागी, ज्यूकर भेड्डां पै सींग जाया करे।